जय धर्मेस। चितरंजन उराँव, टांगर सरना स्थान। यहाँ से आज बृहस्पतिवार के दिन में समाज के लिए जो संदेश हमारे धर्म बहनों ने जो संदेश देंगे, उस संदेश को मैं दिखाने का प्रयास कर रहा हूँ, ताकि हमारे समाज में जो होना चाहिए और जो नहीं होना चाहिए, उस बातों पर हम विचार करते हुए बेहतरीन संदेश देने का हम प्रयास करेंगे। तो हम सबसे पहले चाहेंगे कि अभी इस गांव के जो मझी दादा है, उससे चाहेंगे कि समाज को कुछ इस प्रकार से, मतलब, कुछ संदेश दीजिए, ताकि वो संदेश पूरा समाज के लिए एक संजीवनी की काम करे। बहुत बहुत धन्यवाद हमारे धर्म अगुआ चितरंजन छोटे भाई, आपने बहुत सुंदर यहाँ पर पहुँचे मुड़मा गांव से टांगर सरना स्थल पर, और आपने बहुत सुंदर बात को हमारे भाई एवं बहनों को बताने का प्रयास किए, और हम समझते हैं कि हमारे सारे बहना इन सारी बातों को समझ के अपना कदम को आगे बढ़ाएंगे, और जो भी कमी है उसको पूरा करने का प्रयास करेंगे। और हमारा धर्म प्राकृतिक पूजक हम लोग हैं और रहेंगे, और जो भी कमी बेशी है उसको हम लोग अपने तहे दिल से जो भी करना है तो मन से करना है, और जो नहीं करने वाले हैं उनको भी साथ में लाने का प्रयास करना है। और उनको आज हम लोग को एक एक टोला टोला, घर घर, गांव गांव और एक एक छोटे छोटे बच्चों तक इस संदेश को पहुंचाने का प्रयास करेंगे। ये हमारी सांस्कृतिक और धार्मिक बड़ी मजबूताई से अभी चल रहा है यूट्यूब में, और हम चाहते हैं कि हर गांव में, हर टोला में, हर प्रखंड में, हर जिला में, हर राज्य में, हर देश में, सभी जगह अभी हमारा प्राकृतिक पूजक सरना धर्म अपने अपने स्तर पर कर रहे हैं। आज हमारे बृहस्पतिवार के दिन में सभी नहा धोवा के, पवित्र होके, अपने घर द्वार को साफ सफाई करके निकलते हैं और सरना स्थल के पास पहुँचते हैं, अपनी मनोकामनाएं को याद कर मांगते हैं माँ सरना से, और माँ सरना उसको सत्य है कि पूरा करने में कभी कमी नहीं करता है, बशर्ते माँ सरना को याद करने के लिए हम लोग का ज़रूरत है। अगर आप 100 बार याद करते हैं तो एक बार सरना माँ जरूर आपका वाणी को याद करेंगे, पूछेंगे, समझेंगे। कहते हैं कि जो बच्चा रोता है उसी को माँ दूध पिलाती है, जो बच्चा नहीं रोता है उसको माँ दूध नहीं पिलाती है। जस्ट लाइक उसी प्रकार है, आज अगर हम लोग माँ सरना को 7 दिन में बृहस्पतिवार के दिन माँ सरना को अगर हम आह्वान करते हैं, याद करते हैं, तो वो हमारे ऊपर में छत्र छाया 24 आवर्स है और रहेगा। इन्हीं चंद शब्दों के साथ में हमारी बहनें सबको जय धर्मेस करते हैं, जोहार करते हैं, चितरंजन भाई को नमस्कार करते हैं और जय धर्मेस करते हैं कि वो मुड़मा गांव से हमको इतना सुंदर हमारे टांगर पंचायत में टांगर सरना स्थल पर आए और संदेश दिए। जय धर्मेस, जोहार। जमोरिन जय धर्मेस। जय धर्मेस। मानिम इन्ना टांगर स्थल नू नांग होरमत बरदत भाई बहिन आयो बाबा ओन जुट मनर की और जो भी नम्है गुसन मुसीबत आफत रई अदिन नाम चाला आयोन धर्मे बाबासिन तेंगदत और एथी प्रकृति गही नाम पूजा नन्दत। एका लेखे नंग्है पूजा इवंदा दव सुंदर ती रई और सुंदर ती रई अदिन नांग मोधरार की नन्ना डहरे नू कालर की नाम होरमत एड़ो और बेड़ो मंजका रअदत। और मानिम इन्ना ई ददा बगर बरचका ने नामे तो बल्लेन, पहें चितरंजन ददासिन खाली नामे अख़ेन और ददा गारिन बल्लेन और मघी ददासिन नामे अख़ेन। और इवंदा सुंदर नम्है खोड़हा नू बरचका रअनर ईर इन्ना और बरचका रअनर भाइयो बगारो कि नीम भी ईर की कत्थन मेनर की अमल नना और निम्है जिया नू घोखा और सोचा कि इवंदा दव प्रेम ती रआ, एड़पा और पल्ली नू सरना आयोन इन्ना पूजा और पहुर ननर की इन्ना दव सुंदर इन्ना बिफे उल्ला हको। और एड़पा नू इतना मेन प्रेम ती रआ कि आलर निमन एका लेखा निम्है इन्ना एड़पा पल्ली एकासे रई, ख़द्द ख़र्रा एकासे जोगवाना सरियाना रई, अदिन जब तक नीम धरम मा ननोर तब तक बल्लोर। से ले अपन धरम नन्ना अकय सकता रई। और ई भयो बगर एन्देर गे आखिर इन्ना कुद्दा लगनर, राजी, राजी कुद्दा लगनर, ईर अपन जिया गे मल कुद्दा लगनर, अपन एड़पा पल्ली गे मा कुद्दा लगनर कि एंग्है समाज इन्ना जलूर इन्ना उखा गही गड्डी नू रई, पहें एंग्है समाजेन एम ओथरओम, और इन्ना एम बिल्ली ननोम, होरमर गही समाज परदा लगी भैया रे, नम्है समाज मुलखा लगी। तो आखिर एन्देर गे मुलखा लगी? नंग्है ती कमी रई, नंग नंग्है धरमेन बलदत। नम नंग्है धरमेन बलदत, और नन्ना नन्ना गही धरम नन्दत, तो नन्ना गही धरम मल्ला नन्ना नमा गे, नमा गे प्रकृति गही पूजा नन्ना। नम बअदत कि एम्है सरहुल पूजा हको, एम्है करमा पूजा हको, तो करमा पूजा भाई बगरो या बहिन बगरो, आयो बाबारो अख़ाम बलदर, एका बिजु करम बरई, और चला काली, बोहारी काली, और अरखी झरा ओनर की नम लेट्टे डुम्बो मनर की ओन गुसानुम समगुड़दा फसर करदस, और करम बरई अदिन भी बलदत, और नम अरखी झरा मा ओनोत, और दव सुंदर ती नंग्है ख़द्द ख़र्रा उपास और पियास नन्नर, आर गे नम असमा, एन्द्रा एन्द्रा बीतो, तब मला आर उपास ननर की बरअर की ओनोर मोख़ोर, इन्ना नम एन्द्रा भी बलदत और अरखी झरा ओनर की, से ले बअदत नम करम करम बासकु मल मनो, और धरम धरम बासकु भी मल मनो, जियन साधना मनो, इन्ना सारना आयोन इन्ना याद नन्ना मनो, धरती आयोन याद नन्ना मनो, धरती आयोन याद मा ननोर, तो निम्है दुखे मल मेटरो, और इन्ना भाई बगरिन एन बाचोन, कि इन्ना नाम नीम, इन्ना उल्ला माख़ा कुद्दा लगदर भाई बगरो, पहें नीम होरमी पद्दा नू काला, और बाकी ए नीम इन्ना कुँड़ुख़रो, कि नीम इन्ना जगह अगर रोज मल भी ननोर, लेकिन निम्है चाली नू झंडा, यानी बैरखी झंडा नीम मल इजतोर, तब तक निम्है जिया इन्ना मा गड्डी ती उरखो, जब तक नीम सारना झंडा इन्ना गाड़ोर, तब निम्है अंधविश्वास भोंगो, और नहीं तो निम्है कुँड़ुख़रो मा भोंगो, मा भोंगो। से ले निम्है सरना झंडा गाड़ना रई, तब निम्है जिया ती अंधविश्वास भोंगो, तब ई धर्मेसिन नीम लिंक ननोर, जिया नू आपन साधना ननोर, आपन प्रकृति की पूजा ननोर, तब निम्है हुरमी भावना भोंगो कालो, तो निमन ती आगे ने भी मा उरखा ओंगोर, उरखा ओंगोर का? ने भी उरखा पोल्लोर। से ले नीम एन्ने लेखे कत्था ना, एंग्है भाई बगर हो सके इन्ना धरम नना लगनर, और ईर गही ख़द्द ख़र्रा दूसरा मंदिर गिरजा का लगनर, तो बओर मला कि ईर गही भाई बगर, इन्ना भाई बगर, इन्ना धरम नना ननर, आलारिन बुड़बक कमनर, और ईर गही भाई, हने ख़द्द ख़र्रा, मुका ख़द्दे गिरजा का लगी रई, इथी मंदिर का लगी, पहाड़ी मंदिर नेआ का लगी, बजरंग बली में नेआ का लगी, तो एन्ने मा मन्ना चाही भाई बगरो, नीम इन्ना दव का नलख नना लगदर, तो दव नलख ती इन्ना सुझाव नीम चिआ, कि आगे उल्ला निम्है, एकदम आगे नामे मनो, इन्ना नीम होरमर काला गे बरचका रअदत, लेकिन नीम चला भी कालर भाई, तो इन्ना निम्हा गे एम, इसन इवंदा एम्है साथ नू छेंतर एम 10-12 रहचकम, लेकिन इन्ना एरा, इन्ना निम्है दुआ ती, और धर्मेस गही दुआ ती, और आयंग गही दुआ ती, एम्है चाली, आयो गही चाली, निंदिया केरा, निंदिया मला, निंदिया केरा, नीम खुश रअके, हमेशा नीम खुश रओर, और नीम कुद्दा लगदर अमके बा, निमा गे होरमी कुछ पूर्ति मनो, आयो और धर्मेस निमा गे पूर्ति ननोस, और निमा गे व्यर्थ मा कालो, निम्है कत्थन, इन्ना जिया नू सोचोर, और निमा गे एवंदा निम्है ख़द्द ख़र्रा गे, इन्ना पुन्न नना लगदस, ई बेटस और ई बेटी, बअर की, निम्है इन्ना होरमर आशीर्वाद चिओर तो मा मनो, एकदम जरूर मनो। जिया नू रुपया मा एथरो, लेकिन कौड़ी मा एथरो, लेकिन एड़पा पल्ली एकदम सौ दव सुंदर ती रओ, तो होरमी 1 रुपया कमओर, लेकिन आ 4 रुपया बनो कालो। ई विश्वास रई, ई आयो गही इन्ना खेड्ड मूली नू विश्वास रई। से ले एन बओन, निमन इवंदा बआ लगदन ढेर बग्गे कत्था रई, से ले एम्है भाई बगरिन, होरमारिन, जमुरिन, जय धर्मे बआ लगदन ससे जिया उल्ला ती, और ई बग्गे ती बग्गे इन्ना, ई धन्यवाद नन्दन। दागे दा अक्कुन भजन ननो तो बढ़िया से दाव ले। थोड़ा धर्मेस गने जुड़ रहा है। अंदर से ही। मैया।